अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम सां गॾु मां आहियां गौहर गांगरो। नाज़रीन, वफ़ाक़ी हुकूमत हिकु भेरो ॿीहर इलेक्टोरल रिफॉर्म्स जे हवाले सां अपोज़िशन खे आछ कई आहे ऐं सुध समाज जे वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी ऐं बाबर एवान प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त 49 अहिड़ा आइटम्स आहिनि जेके चूंड सुधारा करे सघजनि था। जॾहिं त हिन वक़्तु हुकूमत जेको आहे उहा अपोज़िशन खे फेस करे रही आहे। PDM में जेको मोमेंटम आहे उहो न रहियो आहे। जहांगीर तरीन वारो जेको मामिलो आहे उहो पिणु मौजूदु आहे। हाणे ॾिसिजे त हुकूमत अपोज़िशन सां कीअं बिहेव करे थी। जहांगीर तरीन वारो जेको मामिलो आहे उहो कीअं हल थिए थो ऐं हुकूमत जेको चूंड सुधारनि जे हवाले सां आछ कई आहे उन मामले ते कहिड़ी मूव थिए थी ऐं अपोज़िशन केतिरो इन हवाले सां मोट ॾिए थी। अॼु ज़बरदस्त पैनल असां सां मौजूदु आहे। असांखे जॉइन कयो आहे फैसल करीम कुंडी साहब जेको पाकिस्तान पीपल्स पार्टी जो इंफॉर्मेशन सेक्रेटरी आहे। जॾहिं त असांजो ॿियो मोज़िज़ महिमान असांखे जॉइन कयो आहे रज़ा खट्टी साहब जेको तज्ज़िया निगार है। फैसल करीम कुंडी साहब, मैं आपसे शुरुआत करना चाहूँगा। आप ये बताएं कि इलेक्टोरल रिफॉर्म्स के हवाले से एक मरतबा फिर गवर्नमेंट ने ऑफर की है अपोजिशन को और 49 आइटम ऐसे हैं वो इलेक्टोरल रिफॉर्म्स कराना चाहते हैं। आप क्या समझते हैं कि इसकी ज़रूरत है? क्योंकि गवर्नमेंट साइड का कहना है कि जो भी इलेक्शन होती है उस पर एतराज़ आ जाता है, इसकी अशद ज़रूरत है। क्या कहेंगे आप? बहुत से लोग 99% लोगों ने कहा कि ये सवाल ही पैदा नहीं होता कि आखिर सिस्टम दुनिया की किसी पे बैठ सके और वो 1% है कि अगर बैठ सके। वो 1% के इम्प्लीमेंटेशन में हुआ कि आखिर सिस्टम का स्विच ऑफ कर दिया गया था। अब ये हमें क्या यकीन है कि कल इलेक्ट्रॉनिक मशीनें आती है उसमें जो है पाकिस्तान में कब्जे था। हमने तो पूरी कोशिश की कि इलेक्शन कमीशन को जो इख्तियार होना चाहिए और उनकी इख्तियार होना चाहिए, लेकिन अफसोस की बात है जब भी इलेक्शन गुजरते हैं सबसे पहला निशाना जो है वो इलेक्शन कमीशन होता है, क्योंकि वो अपने जो है इख्तियार से इतने की सवाल नहीं कर सकते हैं। आप मुझे बताएं कि इलेक्शन कमीशन के इख्तियार में उसने कहा है कि आप जब भी इलेक्शन हो जितने इलेक्शन या उसमें वज़ीर आज़म मेंबर पार्लियामेंट ये नहीं जा सकते हैं। आप मुझे बताएं क्या हुआ बल्दिस्तान के इलेक्शन में, जिन इलेक्शन में क्या कुछ नहीं हुआ, आज तक क्या एक्शन लिया गया। ये तो सिर्फ मामूली क्या बात बता रहा हूँ। इलेक्ट्रॉनिक मशीन तो बहुत दूर की बात है। इस चीज कर देते हैं इस पे क्या इलेक्शन कर सके। तो बड़े अफसोस की बात है कि हम हमारी पूरी ख्वाहिश रही है कि इलेक्शन कमीशन इंडिपेंडेंट हो, लेकिन अब आज तक इलेक्शन कमीशन को इंडिपेंडेंट नहीं कर सके। इंडिपेंडेंट इलेक्शन कमीशन जो है अपनी इख्तियार से इस्तेमाल नहीं कर सका। तो ये चीजें जो है वो किस तरीके से जो है ये इलेक्शन मशीनें जो है पाकिस्तान में कामयाब हो सकते हैं। ठीक है, रज़ा खट्टी की तरफ जाते हैं, आप लाइन पे रहिएगा। रज़ा खट्टी साहब, इहो ॿुधायो त हिन वक़्तु जेको अपोज़िशन चूंड सुधारनि जे हवाले सां ऑफर कई आहे अपोज़िशन खे, त तव्हां छा था सम्झो हाणे अपोज़िशन जी जेका सूरत हाल आहे, पाण में इख़्तिलाफ़ आहिनि, मामला आहिनि, उहो हिकिड़ो मोमेंट बि न रहियो आहे हुकूमत जे ख़िलाफ़, त छा हाणे हुकूमत जेको ऑफर करे थी चूंड सुधारनि जी ॻाल्हि अपोज़िशन बि कंदी आहे ऐं हुकूमत बि कंदी आहे, त तव्हां छा था सम्झो त अपोज़िशन खे मूव करणु खपे उन तरफ़? बुनियादी तौर ते पाण वटि सिंधी में चवंदा आहिनि त नका कमी कुआर में नका घटताई घोट में। हिन वक़्तु सूरताल इहा आहे त तक़रीबन हुकूमत पंहिंजी आइनी मुदत जो अधु हिसो गुज़ारे चुकी आहे। PDM जॾहिं तहरीक पंहिंजी शुरू कई हुई हुकूमत जो ख़ात्मो उन्हनि जो मक़सदु हो, पर उनजे दौरान तव्हांखे यादि हूंदो त मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इहो बहस बहरहाल इन ॻाल्हि ते अची ख़तमु थींदो हो त जेकॾहिं हिन हुकूमत खे ख़तमु बि कयो वञे त पोइ जेके चूंडूं आहिनि छा 2017 जे चूंड सुधारनि जी बुनियादनि ते थींदियूं या नवां सुधार थींदा। ज़ाहिर आहे त नवां सुधारनि खां सवाइ चूंडूं थींदियूं कोन, छाकाणि त उनखां अॻु में ई जेके सियासी पार्टियूं 2018 जी चूंडनि जे नतीजनि खे मुस्तरद करे चुकियूं हुयूं, रद्द करे चुकियूं हुयूं। हाणे हिन सॼी सूरत हाल जे अंदरि हिकु तरफ़ त PDM विराइजी चुकी आहे, खणी इहे चई सघे थो उनजो जेको मेन हिसो आहे पीपल्स पार्टी जी सूरत में उहो उनखां अलॻि थी चुको आहे। ॿी ॻाल्हि इहा त हुकूमत जो जेको चूंड सुधारनि जे हवाले सां जेको तरीक़ेकार आहे उहो ॾाढी ग़लति आहे। यानी मीडिया ज़रिए तव्हां अपोज़िशन खे इहा दावत ॾियो ऐं इन मां लॻे पियो थो त तव्हां हुकूमत पॉइंट स्कोरिंग त ज़रूरु करणु चाहे थी, पर उन ते संजीदगी सां कमु करणु नथी चाहे। उनजो तरीक़ेकार इहो आहे त क़ौमी असेंबली जा इजलास थींदा आहिनि, सेनेट जा थींदा आहिनि, उनमें बैकडोर जे हिन सूरत हाल में जॾहिं अपोज़िशन
बिल्कुलु हुकूमत सां गॾु ॻाल्हाइण लाइ वेहण लाइ तयारु न आहे, त सूरत हाल में स्पीकर पंहिंजो रोल प्ले कंदो आहे ऐं उनजे नतीजे में पहिरीं तरीक़ेकार तइ थींदो आहे, ॻाल्हियूं ॿोलियूं थींदियूं आहिनि, पोइ बाद में हली कमेटियूं ठहंदियूं आहिनि, इहे मामला थींदा आहिनि। ठीक है खट्टी साहब, कुंडी साहब से पूछते हैं कि जो आप बात कर रहे हैं कि उनसे कोई राब्ता, कुंडी साहब, रजा खट्टी साहब कह रहे हैं कि जब इलेक्शन रिफॉर्म्स लाए जाते हैं तो स्पीकर की तरफ से मूव होता है, पार्टीज के हेड से राब्ता होता है, राब्ताकारी होती है, CBMs बनते हैं, उसके बाद इस तरह के इनिशिएटिव होते हैं। आपसे कोई राब्ता हुआ है या इस तरह की कोई तवक्को कर रहे हैं आप, या जो तरीके का इस्तेमाल किया है गवर्नमेंट का, तो इस तरीके से रिफॉर्म्स आ सकते हैं? लेकिन पहली बात है कि हमसे कोई राब्ता नहीं हुआ और हमें कोई उम्मीद नहीं है कि हुकूमत इस किस्म के संजीदगी माजी का, अगर आप हुकूमत का रिकॉर्ड उठा लें तो हुकूमत की संजीदगी आपके सामने है कि पार्लियामेंट को इन्होंने जिस तरीके से उलटबाजी का एक क्लब बना लिया है, एक मैदान बना लिया है। पार्लियामेंट में क्या होता है, पार्लियामेंट में आज तक गलम गलोच होती है, सेशन एडजन हो जाते हैं, स्पीकर साहब ये सेशन बुलाते हैं और फिर 15-20 मिनट में इसको वाइड अप करके भाग जाते हैं। ये कभी जो है पार्लियामेंट में अगर चीजों पर डिबेट नहीं होगी, आप अगर अपनी तनकीद बर्दाश्त नहीं कर सकते, स्पीकर अगर अपना रोल छोड़ दे और वो पीढ़ी का वर्कर बन गया, उसकी तनकीद बर्दाश्त ना उससे हुकूमत की, तो पार्लियामेंट उस तरीके से नहीं चलती और मीडिया के जरिए बातें नहीं होती, मीडिया के जरिए प्रेस कॉन्फ्रेंसों के जरिए ये बातें नहीं होती कि हम ये काम कर रहे हैं जैसे माजी में करते रहे और आप ये काम करें। मुझे नहीं लगता कि हुकूमत इस चीजों में जो है वो संजीदा होती है। ये जब इलेक्शन हारते हैं या पीछे चीज होती है तो इनके ऊपर ये एक आ जाते हैं, वेव इनके ऊपर आ जाती है, एक हफ्ता 10 दिन वेव इनके ऊपर होती है, उसके बाद इनको ठीक खुल जाती है हम निकलना के लिए। ये चीज है, इन्होंने पार्लियामेंट को जो है सीरियस हमेशा ये पार्लियामेंट को बाईपास करते हैं। इन्होंने ऑर्डिनेंस में लगाए हुए ऑर्डिनेंस इशू कर रहे होते हैं, बाकी तो काम नहीं है कि पार्लियामेंट को चीजें दें। अब मुझे पता है 3 साल इस चीज में गुजारनी है, 1 साल और था कि आखिरी साल को इलेक्शन ईयर होता है, उसके आखिरी कौन बैठता है? अगर आप जब भी इनके साथ कोई बात करें पाकिस्तान के हवाले से, मुल्क के हवाले से, आवाम के हवाले से, इनके पास एक स्क्रिप्ट दिया हुआ है इनको, इनके सेलेक्टर्स ने बस आप ये बोले कि नारों नहीं देना, ये इंडिया के एजेंट है, ये इसराइल के एजेंट है, ये चोर है, डाकू है। इसके अलावा इन्होंने कुछ नहीं किया। आज मुझे बताएंगे इन्होंने 3 साल में कौन से यहाँ पर रिफॉर्म्स किए पार्लियामेंट में, जो अगर आप बोल सकें बाकी रिफॉर्म। ठीक है, रज़ा खट्टी साहब इहो ॿुधायो त हाणे छा सम्झो था, अपोज़िशन खे जीअं ऑफर थी विया, अपोज़िशन इन मां ख़ुशि कोन्हे का, त छा वाकई इहा जेका हुकूमत जी मूव आहे इन सां जॾहिं अपोज़िशन बि ख़ुशि न आहे ऐं अपोज़िशन बि सम्झे थी त इहो को हक़ीक़ी अंदाज़ में इन क़िस्म जो अंदाज़ न आहे त का प्रेस कॉन्फ्रेंस करे वज़ीर ऐं उनजे थ्रू रिफॉर्म्स आणिजे। 49 रिफॉर्म्स एटम्स आहिनि जेके चयो पियो वञे त उहे रिफॉर्म्स थींदा। बाबर रहमान साहब कानूनी माहिर आहे, फवाद चौधरी साहब सां गॾु वेठो ऐं उनजा तफ़सील बि ॿुधाया, त छा था सम्झो इहो हिकु हिन वक़्तु पॉसिबल लॻे थो तव्हांखे? पॉसिबल तो है, अगर टाइम आए, पर बुनियादी तौर पे इन हुकूमत की बदकिस्मती है जो सब कॉस्मेटिक तरीके से पंहिंजा फैसला कया आहिनि, माण्हुनि खे ॿुधाइजे। इन सॼी सूरत हाल में उनजी मुंहिंजो ख़्यालु आहे त चूंड सुधारण जी नियत भले हूंदी, पर एतिरी न आहे जेतिरी माण्हुनि जे अंदरि अपोज़िशन खे बुछड़ो करण जी उनजी नियत आहे। सो अल्टीमेटली जेके चूंडूं आहिनि हाणे हिकिड़ो तव्हांजो हुनमें नुक़्ते ते ॿुधायां त इलेक्ट्रॉनिक वोटिंग जे हवाले सां हुकूमत जो ज़ोर आहे त इहा अचणु घुरिजे। ॻाल्हि इहा आहे त जेकॾहिं अपोज़िशन सां तव्हां वेहणु चाहियो था त उन सां अॻु में तव्हां इहो फ़ैसिलो कीअं था करे वठो त इलेक्ट्रॉनिक वोटिंग थियणु घुरिजे, छाकाणि त इहो चूंडशुदार आहे। बुनियादी तौर ते जॾहिं इहो ड्राफ्ट फाइनल थींदो त उन सां आइन में तरमीम थींदी ऐं आइन में तरमीम अपोज़िशन जी हिमायत खां सवाइ मुमकिन न आहे। त इन सॼी सूरत हाल जे अंदरि हुकूमत बुनियादी तौर ते हिन सॼी सूरत हाल में जेको इंतहाई संजीदा क़िस्म जो मामिलो आहे 2013 में
जेकॾहिं चूंडूं थींदियूं त उनखे कहिड़े तरीक़े सां करायो वेंदो। ॿी ॻाल्हि असांखे इहा ज़हन में रखणु घुरिजे त सॼी दुनिया में इलेक्ट्रॉनिक जो जेको वोटिंग सिस्टम आहे उहो को एॾो कामयाबु वोटिंग सिस्टम न आहे। उहो त अमेरिका वटि दुनिया जो सभिनी खां बहितरीन जदीद क़िस्म जो निज़ाम आहे। उनजे हर कुंड में बिजली मौजूदु आहे, इंटरनेट बि मौजूदु आहे। उन सॼी सूरत हाल जे बावजूदि इहो मुकमल तौर ते उते नाफ़िज़ न आहे सिस्टम। ऐं हिंदुस्तान जेके दुनिया जी तव्हां वॾी जमहूरियत चओ था, उनजे इलेक्शन कमीशन जे चूंड नतीजनि खे कॾहिं बि जेको आहे सो का पार्टी उन ते एतिराज़ नथी उथारे। उते बि इहो मैनुअल सिस्टम आहे। मक़सदु चवण जो इहो त जेकॾहिं अपोज़िशन सां ॻाल्हियूं करण खां सवाइ, मामला तइ करण खां सवाइ तव्हां इहा ॻाल्हि तइ करे छॾियो था, माण्हुनि खे ॿुधायो था ऐं पोइ उन ते जेके माहिर आहिनि इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन जा उनखां डेमो वठो था। इन मां छा सम्झे त तव्हां त पहिरीं ॻाल्हि इहा तइ करे चुका आहियो त बाबा असां इलेक्ट्रॉनिक वोटिंग जो जेको आहे सो ते हलंदासीं। कल्ह ई शहबाज शरीफ़ साहिबु उनखे रद्द करे चुको आहे। पीपुल्स पार्टी सां राब्तो थियो आहे न आहे जो काला करीम साहिबु तव्हांखे ॿुधायो हूंदो। शहबाज शरीफ़ साहिबु सॼी सूरत हाल इलेक्ट्रॉनिक मशीन वारे फार्मूले खे ई रद्द करे चुको आहे। त मक़सदु चवण जो इहो त वज़ीर आज़म साहिबु असल में चाहे ई नथो चूंड सुधारा थियनि। इन तरीक़े सां चूंड सुधारा कीअं थींदा मूंखे ॿुधायो, मूंखे त ॻाल्हि सम्झ में नथी अचे। ठीक है फैसल साहब, वक्फे का टाइम है, वक्फे के बाद आपकी तरफ हम आते हैं। नाजरीन नेते वठूं था मुख्तसर ब्रेक बाद हाजिर। नाजरीन वेलकम बैक। फैसल साहब ये बताएं कि नवाज शरीफ शहबाज शरीफ साहब ने तो जब इलेक्ट्रॉनिक वोटिंग है उसको मुस्तरद कर दिया है। पाकिस्तान पीपल्स पार्टी भी क्या समझती है कि ये जदीद जो टेक्नोलॉजी है इसका इस्तेफादा लिया जाए या आप भी मुस्तरद करते हैं? देखिए, जहाँ तक पाकिस्तान पीपल्स पार्टी का इसके ऊपर मौक़िफ़ है, हमारी आज इसके ऊपर या कल मीटिंग होगी और हम पार्टी के मौक़िफ़ के साथ बिल्कुल जो है वो आएंगे। जहाँ तक अगर आप मेरी ज़ाती राय मांगे या मेरी ज़ाती उस पर दें तो मैं इसको ज़ाती तौर पर मैं भी इसको रिजेक्ट करता हूँ, क्योंकि ये फिजिबल नहीं है पाकिस्तान में। आप मुझे बताएं कि रूरल एरिया में आप इलेक्ट्रॉनिक मशीन कैसे इस्तेमाल करेंगे, जहाँ पर 20 घंटे लोड शेडिंग होती है, जहाँ पर क्या कुछ नहीं होता, जहाँ पर इलेक्शन मैनेज होते हैं। कल आप यहाँ पर तो डीएस सिस्टम बैठ गया, कल आप इलेक्ट्रॉनिक मशीन है और आप वोट पोल करने जाओ, पहले ही पता चले कि जी आपके सारे वोट पोल हो चुके हैं। तो इस चीज में पाकिस्तान में जब तक चीजें सब ठीक नहीं होंगी, आप ऐसे तजर्बे नहीं कर सकते हैं। ये अगले इलेक्शन में झांसी का एक नया तजर्बा करने जा रहे हैं। ये आरटीएस सिस्टम का तजर्बा तो इन्होंने कर लिया, उसका तो इन्होंने सेलेक्ट करा लिया पीटीआई को। अब एक और वो करने जा रहे हैं, एक और ड्रामा करने जा रहे हैं इलेक्ट्रॉनिक मशीन का। और जो है वो इलेक्ट्रॉनिक मशीन का मैं नहीं समझता हूँ कि ये चीज होनी चाहिए। मैं बाजार में खुद इसके खिलाफ हूँ और मुझे उम्मीद है कि मेरी पार्टी भी इसकी जो है भरपूर मुखालफत करेगी। ठीक है, रज़ाक साहब से पूछते हैं। खट्टी साहब ये ॿुधायो त आरटीएस जो जेको तजुर्बो आहे उहो अपोज़िशन जो हिन वक़्तु जेके पार्टियूं आहिनि उन्हनि खे नागवार गुज़रियो। इन तजुर्बे खां पोइ हिकु ॿिए तजुर्बे लाइ अपोज़िशन तयारु न आहे। तव्हां छा था सम्झो त या अपोज़िशन खे ठोस तजवीज़ूं खणी अचे या वरी एतबार करे आख़िर इन जो हल छा हूंदो? गौर साहब, इन जो हल ॾिसो, मूं जी तव्हांखे पहिरीं अर्ज़ु कयो, ॾिसो सॼी दुनिया में सभिनि खां नंढे मां नंढो जेको यूनिट आहे इंसाननि जे हिन सॼी दुनिया में उहो आहे तव्हांजो घरु। उनमें जॾहिं को ख़ानदान जे अंदरि मसइलो थींदो आहे त उनमें कुझु फ़र्ज़ वेही पहिरीं ॻाल्हाईंदा आहियूं, उन खां पोइ घर जे अंदरि जेके मौजूदु पार्टी आहिनि उन्हनि खे उन सॼी मुशावरत में शामिलु कयो वेंदो आहे। पाकिस्तान जे अंदरि हिकिड़ो फॉरम प्रॉपर पार्लियामेंट जो मौजूदु आहे, उनजो हिकिड़ो तरीक़ेकार आहे, सभु उसूल तइ थियल आहिनि। मूं तव्हां सां इहा ॻाल्हि त कई त आरटीएस सिस्टम नाकाम थी वियो, अपोज़िशन जी जमायतुनि खे रद्द कयो। ज़ाहिर आहे त हाणे उहे इन आरटीएस सिस्टम ते साॻियो तजुर्बो न वरजाईंदियूं।
पर जेका मूं ॻाल्हि पहिरीं तव्हां सां कई ते उहो हिन वक़्तु जेका ज़िमेदारी आहे उहा हुकूमत जी आहे। हुकूमतूं प्रेस कॉन्फ्रेंस करे पंहिंजे माण्हुनि खे ॿुधाइनि, पंहिंजे हामियुनि खे ॿुधाइनि त अपोज़िशन जेको आहे सो असां सां ॻाल्हाइण लाइ तयारु न आहे। हाणे मूंखे ॿुधायो त पाकिस्तान में केतिरी आबादी अक्सरियत जेका आहे उनखे इहा ख़बर आहे त इलेक्ट्रॉनिक वोटिंग जेको सिस्टम आहे उहो कीअं हलंदो। हिकु त ॻाल्हि इहा आहे। ॿी ॻाल्हि इहा त उन ते केतिरो एतबार करे सघे थो। मूंखे यादि आहे त मियां नवाज़ शरीफ़ जी जॾहिं हुकूमत हुई, चूंड सुधारनि जो इहो सॼो अमल हलियो पिए, मीटिंग शुरू पिए, उन में बि इन ते पहिरीं उन दौर में मियां नवाज़ शरीफ़ जी हुकूमत में इहा ॻाल्हि हुई त इलेक्ट्रॉनिक वोटिंग सिस्टम आणिजे। पर मूंखे जेसि ताईं आउं रिकॉल कयां थो त उन में अपोज़िशन जी जमायतनि उन वक़्त में ऐं ख़ुदि इलेक्शन कमीशन बि इहा ॻाल्हि रखी हुई त दुनिया में इहो सिस्टम कामयाबु न आहे, इन करे मशीन आहे, सिस्टम ख़राब थी सघे थो। ॿी ॻाल्हि इहा त पाकिस्तान जी सॼी कुंड कोर्ट में तव्हां वटि बिजली जो सिस्टम जो इशू आहे। ऐं ॿी ॻाल्हि इहा त छा इहा मशीन थ्रू इंटरनेट गंढियल हूंदी त जेको वोटर वोट ॾींदो उहो वोट डायरेक्ट इलेक्शन कमीशन जे रिकॉर्ड में उते हलियो वेंदो, कास्ट थींदो, हैक न थी वेंदो। इहे उहे बुनियादी सवाल आहिनि जेके पार्लियामेंट जे फोरम ते पार्लिमानी कमेटी ठाहे उन में इलेक्शन कमीशन उहे जेके माहिर आहिनि मशीन जा उहे अची डेमो ॾींदा ऐं हर सवाल जो जवाबु ॾींदा। उन खां पोइ जॾहिं पहिरियों मरहलो आहे अपोज़िशन खे क़ाइल करण जो, छाकाणि त हुकूमत तय करे चुकी आहे त बाबा असां हीउ फ़ैसिलो करे छॾियो आहे, असां इलेक्ट्रॉनिक वोटिंग सिस्टम आणींदासीं। हाणे उन में ॿी वॾे मां वॾी फरीक़ आहे अपोज़िशन। जेकॾहिं अपोज़िशन हिन ॻाल्हि खे मञे ऐं उन खां पोइ आइन में तरमीमूं थींदी ज़ाहिर आहे त रुगो आइन में तरमीमूं इलेक्ट्रॉनिक मशीन जूं कोन थींदियूं, ॿिया मामला तमामु घणा आहिनि उहे मामला ईंदा। तो इहो जेको मूं तव्हां सां ॻाल्हि पहिरीं कई पई त हुकूमत जे तरीक़े जेको अख़्तियार कयो आहे अपोज़िशन सां ॻाल्हियूं करण जो, इहो क़ाबिले अख़लाक़ न आहे, क़ाबिले रिवायत न आहे। उन जे लाइ उनखे पंहिंजो रवैयो तब्दील करणो पवंदो। पार्लियामान जो फॉरम जो आहे जेको आहे सो उहो उनखे अख़्तियार करणो पवंदो। हाणे मूंखे ॿुधायो त हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे उन मां वाज़े लॻे थो त अपोज़िशन लीडर क्लियर करे चुको आहे, पीपुल्स पार्टी चवे थी त बाबा असां सां राब्तो न आहे, थियो त पोइ माना तव्हां इहा ॻाल्हि प्रेस कॉन्फ्रेंस में छो था कयो? वज़ीर आज़म जे मनसब ते जेको माण्हू वेठो आहे उनखे घटि में घटि इहा ॻाल्हि ईअं न करणु घुरिजे जो उनखे अपोज़िशन रद्द करे सघे। ठीक है, फैसल साहब का पूछूं था। फैसल साहब ये बताएं कि अभी रज़ा खट्टी साहब का भी ये कहना है कि जो हुकूमत का रवैया है, जिस अंदाज से हुकूमत इलेक्शन रिफॉर्म्स चाहती है तो वो मुमकिन नहीं है जब तक वो पार्लियामेंट के फोरम्स पे आए, अपोजिशन को एतमाद में ले और कानून साजी करे, तो ये बात बनती नजर नहीं आ रही है। तो आप क्या समझते हैं कि जाहिर है इलेक्शन में धांधली और मामलात है, हुकूमत से ज्यादा अपोजिशन को शिकायतें हैं, तो अगर ये ऑफर हुई भी हुई है तो क्या अपोजिशन कोई अपनी तैयारी करके हुकूमत को कोई अपनी सजेशंस देगी या फिर आप संजीदा रवैये का इंतजार करेंगे? तजावीज किसको देनी है? हुकूमत को। अगर हुकूमत संजीदा होगी तजावीज देंगे, जब हुकूमत संजीदा नहीं होगी और तजावीज लेने के उस पे ना हो, मोड में ना हो, तो हम क्या करेंगे? आप मुझे बताएं कि पहले कश्मीर के पाकिस्तान पीपल्स पार्टी ने और अपोजिशन जमातों ने संजीदगी का मुजाहरा किया, तो वहाँ पर जो है किसने जो है वो सीरियसनेस नहीं दिखाई? वो वह जमात पीटीआई थी जिसके जो प्रेसिडेंट हैं इमरान खान साहब, वो उस मीटिंग में मौजूद नहीं थे। बहुत से ऐसे इश्यूज पाकिस्तान के हवाले से, पाकिस्तान की आवाम के हवाले से आए हैं जिसपे पीटीआई ने संजीदगी दी। अब ये मीडिया में आके प्रेस कॉन्फ्रेंस के जरिए बात करना चाहते हैं, संजीदगी का मुजाहरा नहीं करना चाहते। इनके पास संजीदा कोई चीज है नहीं, ना इनके पास संजीदा लोग हैं जो संजीदा डिस्कशन कर सकते हैं। तो अब देखते हैं कि क्या होता है, पार्टी का क्या लाइन ऑफ एक्शन आता है, फिर उसके बाद ही हम इसकी पोजीशन में होंगे कि हम इसको डिस्कस करें। ठीक, रज़ाक साहब इहो ॿुधायो त हाणे ज़ाहिर आहे जेका सूरत हाल आहे, हुकूमत सम्झे थी त हाणे हू रिलैक्स आहिनि, अपोजिशन जो उन्हनि खे को ख़तरो न आहे। जानगीर तरीन फैक्टर बि हो जेको वाज़े हुयो, पर हाणे हुन सां वज़ीर आज़म साहब मुलाक़ात कई ऐं कमेटी ठाही, लॻे ईअं तो इहो मामिलो बि हल थी वेंदो। त छा था सम्झो त हाणे अपोजिशन इहो स्पेस हुकूमत खे ॾिनो आहे, जेको हिकु प्रेशर हो उहो त प्रेशर हाणे डिफ्यूज़ थी वियो आहे? तव्हां छा चवंदो?
गौर साहब, मुझो ख्याल है तो अपोजिशन जो पाड़ में कुटी वजन है वो बज़ाहिर तो ये लगे तो हुकूमत जे रिलैक्स हुकूमत की है, हुकूमत जे ब्लेसिंग है, पर हाणे हुकूमत जे लाइ तो अञा सवाल वधीक उथी पिया आहिनि। मक़सदु इहो त हाणे उन वटि इहो जवाबु न आहे त बाबा अपोजिशन असांखे कमु करणु कोन ॾिनो। 2.5 साल हुननि अपोजिशन खे दीवार सां लॻायो। मुल्क जे माशी मामलनि ते अपोजिशन सां का बि मुशावरत न थी। उन दौरान तक़रीबन मुंहिंजो ख़्याल आहे 2 या 3 वज़ीर ख़ज़ाना तब्दील थी चुका आहिनि। हाणे हुकूमत वटि जेको आहे तो अपोजिशन ठीकु आहे, नाकाम थी पंहिंजो इताद क़ाइम रखण में, पर हुकूमत जे लाइ ख़ुदि वधीक सवाल पैदा थी विया आहिनि, छाकाणि त गवर्नेंस जो जेको निज़ाम आहे उहो एॾो फेवरेट न आहे, सुठो न आहे। ऐं 2.5 सालनि में मूंखे नथो लॻे तो सूरत बहितर थिए। हाणे त अंदाज़ लॻायो त वज़ीर आज़म इमरान ख़ान हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे उनमें 2,000 अरब रुपयनि जा प्रोजेक्ट अनाउंस करे चुको आहे मुल्क जे मुख़्तलिफ़ सूबनि में। हाणे एतिरो त जेको आहे तो पब्लिक सेक्टर डेवलपमेंट प्रोग्राम ई बाक़ी 2.5-3 सालनि में न आहे तो की पूरो थींदो। मक़सदु चवण जो इहो त जीअं इलेक्शन कैंपेन जे अंदरि माण्हुनि सां वाइदा कया विया, उनखे ख़्वाब ॾेखारिया विया, 2.5 सालनि खां पोइ हाणे जॾहिं उन्हनि खे ॻाल्हि यादि आई आहे वरी इहो जलसा करे ऐलान करणु शुरू कया आहिनि। माण्हुनि जे अंदरि बुनियादी तौर ते बेज़ारी वधंदी रही आहे। अपोजिशन पंहिंजो रोल प्ले न करे सघी, इहा ॻाल्हि ज़हन में रखणु घुरिजे पाकिस्तान जे माण्हुनि खे त न रुॻो हुकूमत डिसअपॉइंट कयो आहे हिन मुल्क जे माण्हुनि खे, पर अपोजिशन उनखां वधीक कयो आहे। मामूली मुफ़ादनि जी बुनियादनि ते जॾहिं हाणे हिननि अपोजिशन जी वॾियुनि जमायतनि जा हिक ॿिए जी ॾाड़ियुनि में हथ आहिनि, उन सूरत हाल में बि हुकूमत पाण खे सुधारण लाइ तयारु न आहे त बहैसियत मजमूई असां एज़ ए सॼे पाकिस्तान में को बि फेवरेट सियासी, को बि क़ाबिल क़बूल सियासी निज़ाम असांखे नथो नज़र अचे। रोज़ बयाननि इहो नुक़्तो असां फैसल साहब खां पुछूं था। खटी साहब, फैसल साहब ये बताएं कि खटी साहब का कहना है कि अभी इस वक्त हुकूमत अपने आप को बेहतर करने के लिए तैयार नहीं है, जो माजी में उन्होंने शुरुआत की थी उसी डगर पे है। तो इस पोजीशन में अपोजिशन का ज़ाहिर एक किरदार होता है। अपोजिशन अब जब आपस में बट गई है, पीडीएम में वो मोमेंटम नहीं रहा, पीपल्स पार्टी भी अलग है, तो मौलाना फजल साहब रहमान साहब ने कहा था कि पाकिस्तान पीपल्स पार्टी ने शमूलियत का मूड दिखाया है। तो अभी क्या पोजीशन है, पाकिस्तान पीपल्स पार्टी पीडीएम में शमूलियत अख्तियार करेगी या अलग एक महाज बनाएगी? देखिए, ये बात पाकिस्तान पीपल्स पार्टी ने पहले दिन से किया था जब ये बातें चल रही थी। पाकिस्तान पीपल्स पार्टी ने कोई मूड नहीं दिखाया पीडीएम में वापस आने का। पाकिस्तान पीपल्स पार्टी की सीसी का एक फैसला हुआ था कि जब तक गैर मशरूत माफी नहीं मांगी जाती, पाकिस्तान पीडीएम से अपने इस्तीफे वापस नहीं लेते। अब ये बयान देना जेवाई की तरफ से या दूसरी तरफ से जो अपने एक की ख्वाहिश हो सकती है, पीपल्स पार्टी की कोई ख्वाहिश। और जहाँ तक अपोजिशन की बात है, हम तो आज भी कहते हैं कि जो इस हुकूमत के खिलाफ अपोजिशन करेगा वो हमारे साथ है, पाकिस्तान पीपल्स पार्टी के साथ है। देखिए, हमने अपना लाइन ऑफ एक्शन पीडीएम में रखा था कि हमें जो इस्तीफे नहीं देने चाहिए, हमें पहले इलेक्शन में हिस्सा लेना चाहिए, हमें सेंट करेक्शन में हिस्सा लेना चाहिए, हमें लॉन्ग मार्च करना चाहिए, फिर हमें अदम एतमाद की तहरीक लेके आनी चाहिए पंजाब में भी तो मरकज में भी, और उसके बाद आखिरी अरबा जो है वो इस्तीफों का है। जब हमारा एक्शन प्लान जो था जिससे हम सब में कामयाब हो रहे थे, जिससे हमने इलेक्शन में मेजॉरिटी में कामयाबी हासिल की, हमने सेंट इलेक्शन में भी कामयाबी हासिल की, अभी जब हम जा रहे थे अपने धरने की अपना लॉन्ग मार्च की तरफ और अदम एतमाद की तरफ, तो अचानक मुस्लिम लीग ने और जमीयत उलमा इस्लाम ने इस्तीफों की शर्त रखी कि जी इस्तीफे दें तो फिर हम लॉन्ग मार्च करेंगे, जो कि कहीं पे मौजूद था और हमें पता नहीं कितने कहने पे इन्होंने इस्तीफों की शर्त रखी। फिर उसके बाद देखिए मरीम नवाज साहब की स्टेटमेंट आ गई कि मैं इस हुकूमत को, इमरान खान की हुकूमत को ज़ाती तौर पर मेरी ख्वाहिश और मेरी पार्टी की ख्वाहिश है कि 5 साल पूरे करते दिए जाएं। जब पीडीएम में मौजूद है और पीडीएम इस हुकूमत के खिलाफ तहरीक चला रही है, इस हुकूमत को गिराने के लिए तहरीक चला रही है, और आप कह रहे हैं कि जो है हम हुकूमत को 5 साल पूरे करने के ख्वाहिशमंद है, तो आप मुझे बताएं हुकूमत को कौन सपोर्ट कर रहे हैं? हम तो आज भी पाकिस्तान पीपल्स पार्टी इस हुकूमत के खिलाफ जो है बिल्कुल डट के खड़ी है, हम लड़ रहे हैं। जो भी इस हुकूमत के खिलाफ संजीदा है बिल्कुल हम उसके साथ
ساتھ بھی دیں گے اور وہ آئے ہمارے ساتھ, ہم بالکل بھی سپورٹ کریں گے. لیکن اگر آپ ایک جگہ پہ رہیں, اب مجھے بتائیں کہ مولانا صاحب نے کیا نواز صاحب کو یہ شو پاس دیا کہ آپ نے کس حوالے سے یہ اسٹیٹمنٹ دی ہے کہ آپ پی ٹی آئی کو جو ہے وہ 5 سال حکومت پورا کر دینا چاہتی ہیں, تو وہ نہیں دیا. تو یہ چیزیں جو ہے اس چیزوں کے یہ رویوں سے جو ہے یہ چیزیں نہیں بنتی. اگر اپوزیشن کرنی ہے تو بالکل پاکستان پیپلز پارٹی ایک ذمہ وارانہ اپوزیشن کا رول پلے کرے گی اور ہم اس حکومت کو گرانے میں کوئی کسر نہیں چھوڑیں گے. ہم کبھی بھی کہتے ہیں اپوزیشن ساری کرتی ہو, پنجاب میں اعتماد کی تحریک لے کے آتے ہیں, ہم گارنٹی کرتے ہیں کہ انشاءاللہ پنجاب میں اعتماد کی تحریک جو ہے وہ کامیاب ہوگی. ہم پھر مرکز میں بھی لے کے آئیں گے اور مرکز میں بھی انشاءاللہ ہم کامیاب کر کے دیں گے. اب جب ہم اعتماد کی تحریک کی طرف جا رہے تھے, اب یہ فنڈا استعفوں کا یہ کرنا وہ کرنا, آپ نے حکومت سے جو پیار حاصل کرتے ہیں نا تو آپ جمہوری طریقے سے کریں, عدم اعتماد کی تحریک لے کے آئیں. آپ کیوں پیچھے ہٹ رہے عدم اعتماد کی تحریک سے؟ اس لیے پیچھے ہٹ رہے ہیں کہ وہ اس حکومت کو 5 سال پورے کرنا دے رہے ہیں, تو اس لیے وہ پیچھے ہٹ رہے ہیں. لہٰذا جو ہے ہم انشاءاللہ مولانا ابوالحسن کو روپ لے کریں گے اور اس حکومت کی انشاءاللہ ہر فورم پہ آواز. ٹھیک ہے. فیصل کریم کنڈی صاحب بہت شکریہ, آپ نے ہمیں ٹائم دیا. رضا کھٹی صاحب تانی وڈی مہربانی تا اساں کے ٹائم ॾिनो. ناظرین ہتے وٹھوں تا مختصر بریک بعد حاضر थींदा. ناظرین ویلکم بیک. ناظرین ہن وقت ٹیلی فون لائن تے اساں جوائن کयो ہے آفتاب جہانگیر صاحب جو پاکستان تحریک انصاف جو اگوان ہے. السلام علیکم آفتاب صاحب. وعلیکم السلام جناب, خیریت سے آپ ٹھیک ہیں؟ فرسٹ کلاس, تھینک یو ویری مچ. آفتاب صاحب جوائن کیا آپ نے. یہ بتائیں کہ آج فواد چودھری صاحب نے بات کی ہے الیکشن ریفارمز کے حوالے سے. ان کا کہنا ہے کہ کوئی 50 کے قریب جو ہے نا وہ ریفارمز لانا چاہ رہے ہیں. آپ کیا سمجھتے ہیں کہ اس پوزیشن میں جب کوئی بھی جو الیکشن ہوتا ہے کوئی قبول کرنے کے لیے تیار نہیں ہے تو اپوزیشن کو یہ موقع نہیں ہے کہ یہ گورنمنٹ کی اس آفر کو قبول کرے؟ ٹی وی کا میں مشہور ہوں. دیکھیں بات یہ ہے کہ یہ 70 سال سے 75 سال سے ہم یہ دیکھ رہے ہیں کہ ہر الیکشن جو ہے وہ متنازع ہو جاتا ہے. جیتنے والا کہتا ہے یہ بہت ہی فیئر الیکشن تھا, ہارنے والا کہتا ہے کہ اس سے بڑی گاندھی الیکشن سے بڑی گاندھی آج تک ماضی میں بھی کبھی نہیں ہوئی. تو اس لیے میں یہ سمجھتا ہوں کہ جب آپ کو کوئی نہ کوئی ایسے اقدامات تو کرنے پڑیں گے کہ آنے والے وقتوں میں جو بھی الیکشن ہو اس میں جیتنے اور ہارنے والا دونوں اس پر اعتماد کرتے ہوئے یہ کہیں کہ آج یہ فیئر الیکشن ہوئے, تو اس سے جمہوریت بھی مستحکم ہوگی اور عوام کے جو مسائل ہیں انہیں حل کرنے میں بہت بڑی مدد ملے گی. لیکن کیونکہ بدقسمتی سے کہ اس وقت اپوزیشن جو ہے وہ پارلیمنٹ کے اندر اپنا رول ادا کرنے کے لیے تیار نہیں ہے اور وہ کوئی ایسا کام کرنا نہیں چاہتی کہ جس سے اس حکومت کو کریڈٹ بھی ملے اور یہ سسٹم بھی بہتر ہو, تو وہ اس کی آپریشن میں لگی ہوئی ہیں. حالانکہ اس کا اینڈ یہی ہے, اس کا حل یہی, آج نہیں کریں گے کل کریں گے 5 سال بعد کریں گے. آپ کو ریفارمز لانے پڑیں گے خاص طور پر الیکشن کے طریقہ کار میں بھی, اور بہت ساری چیزوں کے اندر ریفارمز کی سخت ضرورت ہے, جس کے بعد ہی جا کر یہ الیکشنز جو ہیں یہ غیر متنازع ہوں گے. آفتاب صاحب اپوزیشن کا یہ گلا رہا ہے کہ کوئی بھی پارلیمنٹ میں ایکٹ لایا جاتا ہے یا صدارتی آرڈیننس آتا ہے تو اپوزیشن کو اعتماد میں نہیں لیا جاتا, اور پارلیمنٹ کی ساری بزنس اپوزیشن کو اعتماد میں لیے بغیر ہی ہوتی ہے, جس وجہ سے حکومت جو اقدامات کرنا چاہ رہی ہے وہ مس فائر ہو جاتا ہے. تو ابھی باضابطہ طور پہ اپوزیشن سے اسپیکر صاحب رابطہ کریں گے یا پریس کانفرنس میں اس طرح کی آفر کی گئی ہے؟ دیکھیں یہ پہلی دفعہ ہوا ہے کہ اب حکومت ہمیشہ کوشش کرتی ہے, اسپیکر صاحب نے بڑی اپنا پازیٹیو رول ادا کیا پارلیمنٹ کے اندر, لیکن پرائم منسٹر صاحب نے بھی یہ اوپنلی آفر کی ہے کہ آئیں, اپوزیشن کو کہا ہے کہ بیٹھ کر الیکشن ریفارمز لے کر آئیں. اس سے ہوگا یہ کہ اگر وہ اپنے پرائم منسٹر کی آفر کو قبول کرتے ہوئے اسپیکر صاحب کے ساتھ بیٹھتے ہیں, کوئی کمیٹی بنا لیتے ہیں اور اس پر اگر عمل نہیں ہوتا تو پھر اپوزیشن کے پاس ایک جواز ہوگا کہ دیکھیں ہم نے تو ان کی آفر کو قبول کیا لیکن یہی سنجیدہ نہیں ہے. لیکن اب ہوگا کیا کہ ہم جب بات کریں گے تو ہم کہیں گے ہم نے تو آفر کیا تھا
اپوزیشن نہیں کرنا چاہتی، اپوزیشن جو ہے پارلیمنٹ میں اپنا رول ادا نہیں کرنا چاہتی. تو لہٰذا ہر چیز کو آپ نے الگ الگ کر کے دیکھنا ہے. دیکھیں یہ ایک بہت بڑا ایشو ہے جس کے اوپر انہوں نے پی ڈی ایم بنائی تھی کہ الیکشن کے اندر دھاندلی کا شور مچتا ہے. آج بھی یہ دھاندلی کا شور مچا رہے ہیں. اس سے پہلے 2013 کے الیکشن کے اندر بھی ساری پارٹیوں نے دھاندلی کا شور مچایا، ماضی کے اندر بھی مچایا. تو آپ نے یہ دیکھا کہ یہ ساری صورتحال کے بعد اسی الیکشن کی دھاندلی کے نتیجے کے اندر ہم پاکستان کو لفظ ہوا. تو میں یہ سمجھتا ہوں کہ اب وقت ہے کہ ہمیں اپنے اختلافات، اپنے اعتراضات، اپنی اپوزیشن، اپنی سب کچھ اپنی جگہ پر رکھتے ہوئے کوئی اچھی چیز جو ہے اس کی اگر کوئی آفر کرے تو اس کے اوپر بیٹھنا چاہیے اور اس سے پر کام کرنا چاہیے تاکہ یہ ملک جو ہے کم سے کم آگے چلنے کے قابل ہو. آفتاب صاحب، قومی اسمبلی میں اپوزیشن لیڈر شہباز شریف صاحب نے جو الیکٹرانک بیلٹنگ ہے اس گورنمنٹ کی آفر کو تو انہوں نے مسترد کر دیا ہے. ان کا کہنا ہے کہ یہ تجربات پہلے بھی جو الیکشن میں ہوئے الیکٹرانک اور سائنٹیفک، اس سے جو ہے نا وہ دھاندلی کی سازش ہوتی ہے. تو آپ کیا سمجھتے ہیں کہ اب دنیا جدید ہو گئی ہے تو اس حوالے سے جو الیکٹرانک بیلٹنگ ہے اپوزیشن کو اس کو قبول کرنا چاہیے؟ دیکھیں دنیا تو ترقی کر رہی ہے. دنیا تو چاند کے اوپر گھر خریدنے کی پلاننگ ہو رہی ہے کہ وہاں پہ ایڈورٹائز آتے ہیں کہ جی آپ نے وہاں پہ فلیٹ چاہیے تو بتا دیں. اور ہم آج بھی جو ہے اس ترقی یافتہ دور کے اندر ہر اس جدید چیز کی مخالفت کر رہے ہیں. بھائی آپ جو ہے الیکٹرانک مشین کے اوپر اعتماد کرتے ہوئے اس کے اندر اصلاحات کریں، اس کے اندر بہتر چیزیں لے کر آئیں، ایسی چیزیں لے کر آئیں جس سے یہ خطرہ نکل جائے کہ جی دھاندلی ہوگی. تو یہ ساری چیزیں کرنی چاہیے، اس میں کوئی حرج نہیں ہے، تجربہ کرنا چاہیے. اس کے اوپر جب سب کا اتفاق ہو جائے کہ جی یہ سسٹم صحیح ہے تو اس کو اپنانا چاہیے. کیونکہ وقت کے ساتھ ساتھ تبدیلی آ رہی ہے. پہلے شہباز شریف صاحب کے والد صاحب جو تھے زبانی یاد رکھتے تھے، پھر اس کے بعد ان کے کتابوں پہ لکھنا شروع کر دیا. اور پھر آج شہباز صاحب کے جو بچے ہیں، نواز شریف صاحب کے جو بچے ہیں، وہ کمپیوٹر کے ذریعے سارا کاروبار کر رہے ہیں. اب تو لوگ گھروں سے بیٹھ کے کاروبار کر رہے ہیں، وہ تو آفس بھی نہیں جاتے. وہ کہتے ہیں جی ہم نے گھر پہ بیٹھ کے ہم سارے پوری دنیا میں کنٹرول کر رہے ہیں ایک کمپیوٹر کے ذریعے، ایک ٹیلی فون کے ذریعے. تو یہ مطلب ایک عجیب سی بات ہے. ہاں اس میں کمی کوتاہی اگر کوئی ہے، کوئی کمزوری ہے، اس کو دور کر کے ہر اس چیز کو اپنانا چاہیے جو اس وقت کی جدید دور کی ضرورت. آفتاب صاحب یہ بتائیں کہ پہلے تو پی ڈی ایم کا ایک شور تھا، بڑے جلسے تھے اور لگ رہا تھا کہ اپوزیشن کا جو اتحاد ہے وہ حکومت کے لیے مشکلات پیدا کر سکتا ہے، لیکن پی ڈی ایم اب ڈیفیوز ہو چکا ہے. آپ ابھی کیا سمجھتے ہیں کہ ابھی حکومت کو جو باقی وقت ہے وہ ٹائم مل جائے گا جو موجودہ حکومت کر نہیں پا سکی ہے، یا وزیر اعظم صاحب نے کہا کہ تجربہ نہیں تھا یا کافی کچھ چیزیں کرنی ہیں؟ تو ابھی کیا سمجھتے ہیں کہ موقع ہے یا اندرونی جو اختلافات ہیں جس طرح جہانگیر ترین گروپ ہے، اس طرح کے فیکٹر جو ہے نا وہ گورنمنٹ کو ابھی ڈسٹرب محسوس کر رہے ہیں وہ؟ اچھا دیکھیں، ایک بات تو یہ ہے کہ یقیناً آپ کی بات صحیح ہے. پچھلے 2-3 سال سے جو ہمیں ڈلیور کرنا چاہیے تھا وہ ہم نہیں کر پا رہے تھے کیونکہ اس پہ ہم بہت سارا کام کر رہے تھے. اور آپ دیکھیے گا کہ آنے والے وقتوں پہ بے شمار چیزیں آپ کے سامنے آئیں گی. جیسے فار ایگزامپل احساس پروگرام کے ذریعے ہم بہت ساری چیزیں کا امپلیمنٹ کر رہے ہیں. تو اور بہت ساری چیزیں بھی آن لائن ہیں. اسی طرح بہت ساری چیزیں. ہمیں صرف چیلنج جو ہے وہ ایک ہے اور وہ چیلنج ہے مہنگائی کا. ہمیں اسے کنٹرول کرنا ہے اور وہ انشاءاللہ تعالیٰ اس کو کنٹرول کریں گے کیونکہ اس کے علاوہ ہمیں کوئی الحمدللہ کوئی ایسا چیلنج نہیں ہے کہ جس کی وجہ سے ہمیں کوئی تکلیف ہو. اچھا، جہانگیر ترین صاحب کا جو فیکٹر ہے، ظاہر ہے ود ان حکومت جب اس طرح کی آوازیں اٹھتی ہیں اور ان کو شکایتیں ہوں، پھر وزیر اعظم صاحب نے ان کو بلایا بھی صحیح، تو ایک تاثر یہ دیا جا رہا ہے کہ وزیر اعظم صاحب پہلے کہا کہ کمپرومائز نہیں کروں گا، شوگر اسکینڈل ہے، بہت نقصان ہوا ہے، مہنگی چینی ہو گئی تھی. تو اس کے بعد پھر ملاقاتیں، کمیٹی بنانا، یقین دہانی کرانا، تو پھر کیا چیزیں میرٹ پہ اس طرح ہو سکتی ہیں؟ اچھا دیکھیں، جہاں تک جہانگیر ترین صاحب کا تعلق ہے، میں جہانگیر ترین صاحب کی بہت عزت کرتا ہوں. وہ میرے سینئر لیڈر ہیں اس لیے کہ ابھی تک وہ پارٹی کے اندر ہے اور جب اگر وہ پارٹی چھوڑ دیں یا پارٹی انہیں نکال دے تو پھر تو میں ان سے اپنا طاقتہ تعلق کر لوں گا. لیکن جب تک وہ پارٹی کے اندر ہے، وہ میرے سینئر ہے، میں نے ہمیشہ ان کو عزت دی ہے، تو میں وہ اپنی عزت جو ہے وہ برقرار رکھوں گا.
میں ان کو رسپیکٹ دیتا رہوں گا. لیکن اس کے ساتھ ساتھ یہ کہ یہ پاکستان ریپبلک اور اسلامی ریپبلک آف پاکستان ہے. ہماری خواہش اور ہمارا نعرہ بھی یہ تھا کہ احتساب سب کے لیے, انصاف سب کے لیے برابر. تو یہ نہیں ہو سکتا کہ کوئی میرا بھائی جو ہے وہ کوئی غلطی کرے تو اس کو سزا نہ ملے, اور کوئی میرا اسی کا بچہ جو ہے غلطی کرے اس کو سزا مل جائے. ایسا نہیں ہوگا. ہاں, اگر کسی کو یہ شکایت ہے کہ جی اس کے ساتھ زیادتی ہو رہی ہے تو اس کو پورا موقع ملنا چاہیے اپنی شکایت کو دور کرنے کا. اس کی شکایت دور ہونی چاہیے اور انصاف کے پورے تقاضے ہونے چاہیے کہ اس کے ساتھ تو کہیں نظر نہ آئے کہ زیادتی ہوئی ہے. جہاں تک ملاقات کا تعلق ہے تو کیونکہ وہ پارٹی کے سینئر رکن ہے تو اس لیے وہ مل سکتے ہیں. لیکن اس ملاقات سے یہ تاثر لینا کہ شاید انہیں ان چیزوں سے بری ذمہ کر دیا جائے گا, تو ایسا نہیں ہے. جیسے کہ آپ نے سنا بیچ میں کہ جی وہ ڈاکٹر رضوان کو ہٹا کے ابو بکر صاحب کو لگایا جا رہا تھا, لیکن وہ اس کے بعد وہ بھی آ گیا کہ نہیں جی ڈاکٹر رضوان صاحب ہی جو ہے وہ اس تحقیقات کی کو ہیڈ کریں گے. تو لہذا یہ چیزیں ہیں. ہاں, اگر انہوں نے کچھ کوئی قصور نہیں کیا ہے تو وہ پہلے سے زیادہ محترم ہو کے ہمارے ساتھ ہوں گے, ہمارے لیڈر ہیں. اور اگر خدا نہ خاصہ کوئی کہیں ان کی کوئی کمی کوتاہی نکلتی ہے تو جو سب کے ساتھ ہونا چاہیے وہی سے ان کے ساتھ بھی ہونا چاہیے معاملہ. اچھا, شوکت ترین صاحب نے کہا ہے کہ آئی ایم ایف سے جو مذاکرات ہوئے تھے یا آئی ایم ایف سے جو ڈیل تھی اس پہ نظر ثانی کی ضرورت ہے, کیونکہ ان کے جو شرائط ہیں اس پہ عمل کرنا بہت ہی مشکل ہے. خاص طور پہ بجلی کے جو ٹیرف ہیں اس پہ آئی ایم ایف کا جو مطالبہ ہے اس پہ بجلی مہنگی ہو جاتی ہے, عوام پہ برڈن پڑتا ہے. آپ کیا سمجھتے ہیں کہ ابھی معیشت اس لیول پہ سنبھل گئی ہے کہ آئی ایم ایف سے اب اگر موجودہ حکومت وڈرا کرے تو کیا سروائیو کر پائے گی؟ یہ ہے تو نیک شگون جس طرح شوکت ترین صاحب نے کہا ہے. اچھا دیکھیں, شوکت ترین صاحب نے ماشاءاللہ تو اپنی رائے دیتے رہتے تھے. اب اللہ تعالیٰ نے ایک ذمہ داری بھی دے دی ہے کہ جو رائے وہ میڈیا پہ بیٹھ کر, جو رائے وہ حکومت سے باہر رہتے ہوئے دے رہے تھے, اب وہ انہیں کرنے کا پورا موقع ہے. اگر وہ کریں اور جس سے ملک و قوم کو فائدہ ہو تو یقیناً ان کو اپریشیٹ کیا جائے گا. لیکن یہ کہ اگر نہیں ہوگا تو پھر جیسے تنقید ہوتی ہے سب سے تنقید ہوگی. لیکن یہ ٹیم ورک ہے, انہیں بیٹھنا چاہیے پرائم منسٹر صاحب کے ساتھ, پوری ٹیم کے ساتھ بیٹھ کر جو بہتر فیصلے ہوں وہ کرنے سے. ٹھیک ہے. آفتاب جہانگیر صاحب بہت شکریہ, آپ نے ٹائم دیا. ناظرین ہی چھو تھا ڈٹھو ایندڑ راجدھانی ٹائم میں کہ نئے موضوع سے گڈ حاضر تھیندا سوں. پنجے میزبان گور گانگرو کے اجازت ڈیندا. اللہ حافظ.